म्यानमार देशीय महास्तवीर रवे ठो भन्टेन चुयाटोपट्टि यो म्या नाङ्गो उपन्यास बुन्यो छुले ठाउँ चाहिँ नि वया उपन्यास खुबो भन्टेन ठाउँ या खुबो चाहिँ नि छिनसुङ्गो च्याप्टर लाना चाउँदो व छिनसुङ्गो च्याप्टर या उपशीर्षक नाडो छौ डिपु ठो चाहिँ उपन्यास चाहिँ नि बर्मी भाषा नेपाल भाषा भाइला टमपट्टि पिछु यान पूर्णिक मास्टवीर ख ठो चाहिँ धर्म कृति बिहार पिक्याटो ख आन्जना दिस ठाउँ या चाहिँ नि छिनसुङ्गो च्याप्टर छौ डिपु ठो थुटा न्याना कलकत्ता बुद्ध धर्मालिमिटेसन भाषा चुनेको ठ्या सोङ्गो दो इन्डियन अस्ट्रेलिया डुगो धर्मशाला नाजुयाचङ्ग बर्मी बिहार महाबोधि सोसाइटी हो बङ्गाली बिहार बर्मी जनतै लागि धर्मशाला प्रख्यातको बासस्थान उके आपाएना कलकत्ता ठ्याक्क बर्मी यात्री त उगो धर्मशाला भाषा चुनेको जुयाचुन गणेश वस्तबीर उ धम्मा बुद्ध पि अन्यनु कारण हैन धर्मशाला बास मुचसी बङ्गाली बिहारे हुना बास चुन कलकत्ता छेन स्टबीर उ धम्मा बुद्ध नेपाल कन्सुलेट व बर्मी कन्सुलेट पलाहा मडिका छिटो ठिक बिजना गणेश पासपोर्ट देखि निम्ति लिमला फमला टावैना बिजट सन् 1951 तो यी बर्मा व इन्डिया देश निक्ने स्वतन्त्र जगत जुई लागो यी न्यागो तुरन्त प्रबन्ध या आउप मजुनी यातायात सम्बन्ध व वे उनीको विषय कडा नीतिनी वैश्विक गणेश उमेर छिनपिरटिन डुगो याकचे लागे पासपोर्ट पिक्यापी यज्ञको बयस मोठ्यो अनि मोचटिनी छठी पासपोर्ट याना बियोगिपि मा अबो ठठिपिन नापामरो उकि गणेश निम्ति पासपोर्ट लिना यंकोल से छन्तापना हुना छन अन्ते बिल्कुल उनीको वचन बिमुफो दैगो लिसजको पिया हो आबिल गुकि कलकत्ता थाना चुनि मालिको अवस्था ठंक हो याचन स्टबीर धमा बुद्धन लापवचना पुग्नु चुनमा लावन गणेशले लागिला नाच चले नाचु चटन तोर्ल टाटे उर्सा पिया कोशिश ना चुंक चुक ठज्या वले चित्त ब्रिटिश ना सास पा जुया खुसुरको चुना चुनमा ल भन्ते छपिसा निर्वाण नापन ठ्याङ्का बिफुर या बिजत इच्छा दिशा निर्वाण सुख नाप प्राप्त जित या बिजत तर छुया तापा मोजितको बर्मा देशको ठ्याङ्का बिजा मफुटला निर्वाण दैला ताहे पानी खनिसा बर्मा देशके ठ्याङ्का उन मफिक जुल्ला भन्ते अति खसा निर्वाण दैगन संसार मरो फुसलुगु खख किम्बन्दन्ति मात्र ख खनि बयसट मोलेको खसम गणेश थो ठ्याचो ख ओ तम्मा बुडे त न्याब्ले बान सुथे सुयाचुन स्टबीर स्वयं ठम मन छासका चंग मोख्या गणेश ठपासका चित्त प्रबल जुयाचु सेले छनमको छन ठ्याङ्गा बिफेक सो अवसर पिया जुखना छ्याबितेको अधिष्ठान जना तया बिजत सनो पंजाबी निमवया बंगाली बिहारे भाषा चुना चोम पास सेमेस्टर नाप्लना खलना चोंगो गणेश आकचाका थाला गणेश कुशनगरे सो समेतक हिन्दुस्तानी खसेका वगले हिन्दुस्तानी खटाला फु ओके पंजाबी निम बंगाली बिहारे भाषा नाचों नाप हिन्दुस्तानी भाषा खलना चोंगा आकचाका टाव वै निम्ति आशय छौ झलक छिना होला इपि पंजाबी निम युद्ध जुइ बर्मा देश चुनाव न पिजु यातना एमे लागि बर्मा देश पखे हान ल्या उनीको अत्यावश्यक जुयाचन कारण बर्मा देश एमे कमय जलजना चुन्तिने पासपोर्ट फोंगले अनेनेको कारण नापिकिया मब्यो उकि जुखना उनी माग या इपि निम कने आसाम तक रेल वना आसाम न्यास वना बर्मा देश उनीको तयु खलाना चोङ जुयाचन सो अवसर मालाचम गणेश वासा चुना मच इपि पंजाबी इन्भेस्टर तुरन्त पास थोल थन इपि लिसे तो न्यासे उनीको इच्छा दुटयु खकना बिल गणेश ख पंजाबी त पट्याजी मफियाचन इपि न कमय लागि मोसे मगना जक सीसा ठसी ढका आत्मसमर्पण या मापि गणेश ते छाइसे क्याटिस चोनी मिसमत छमेसी लागि मोटी टक टे लाइक गो लमुखो उकिन छमेस न ओह मचा जिफैको खला आसाममा बर्मा देश न्यासी वन्त मिजन नापा आत्मसमर्पण याना उनी मागो मचा थे छाइसे क्याटिस कोमल पे उनी फैमखो ले छगो जंगल मेगो जंगल छगो पर्वत मेगो पर्वत न फुला छिन्यान मछि बिक्क उनी मागो मचा वे मटे उनी मटी ते मटे तेथे ताठेगो मन गन न्याको दुखसी मासा सयाफो जे बर्मा देश ठेसको ठेसका सुख मरो बिजाया मचा तस्क दुखसी मा शोला बिजाना चुनि माग मरो छि छो छिकमिन जिता दुखसिया बनाइ के माली का ग्याला छिकमिन त दुख अपोजिट का ज्ञाना बनाइ के म मरसा वे मख का कासा गणेश नुगो मसिन काटला कासो का ओठ मखले सा जिमी लागि त याचनो मखो मच मचिन जुली त याचनो का मच चिया ठुल्टक चित्त प्रबल जुया चोसा जिमसा भारक्या सटा चुना नु छौ ख मच चिया छो उद्देश्य बर्मा देश पासको उनीको इच्छा जिया चोङले कसका चित्त पिठे चम पंजाबी निनवा गणेश ठगो उद्देश्य संक्षिप्त कन अले ठटन बनाइङ कि त निवेदन यात
पंजाबी निमेश न जो वे खस ठिकनाटी कने उन्टेका कावे त्या प्याउन बने स्टबिर उ धम्मा बुट सरन लिया बिजा व गणेश निने पंजाबी त निम नाप्लना आसाम जुका न्यासवना बर्मवनीको सल्ला जो खव कने उन्टेन उटगा ख बिन्टिया त स्टबिर अचम्चाया छन थौ स्टबिर सरे बिजाउन गणेश निम्ति पासपोर्ट ज्यायाक्न जुकेको लफु माली निम्ति ख थौ सिकेको खस्वेबले पासपोर्ट जुगु लखण्डो निश्चय रूपमा सफल तन रया वगडो आपला आपा भिसा लछिटे जगको बि थुलिया भित्र ज्यासिडिया हुने तर गणेश कने न्यासवन्टेल का सर्प ब्याचन नुन्ठ्या तया चंगु ज्या स्टबिर मिखा ठपा गज्या आवल ओके स्टबिर गबले जी गणेश मुजो अट्ला वनि मोरो न्यासवन देयो गुली ज्ञानपुरका छ सियोला टका आगे ज्या युद्ध ज्या चौले इन्डियन त न्यासवङले गटकरी चंग सास्टिन या सीमा जुको दुख कष्ट सीमाउ ख भाग्यन ठौ पिन रोगे कारण ना खाले प्राण जगल ल्याङका मने रुपैयाँ मरेका चनि माउ ख ज्ञान पुष्ट चंग कना बिचार गणेश उ धम्मा बोटे ख कोचाक निनका अठ कसला जे थो जुनी बर्म छनी मक्त पासपोर्ट न या मुजो न्यासनल वन मुजो त यो खसा ठन ठो कलकत्ता वया चुने सुप्रयोजन देग जुल्ले पन्टे कुशनगरे पासपोर्ट मोजुगले कलकत्ता जुसा झुकठा जनाका मुजुसा न्यासवना जुसा ठंका बिट या बिजनु मुखला छय मफ्या लालिकुङका बिजा टुङको ज्या जे दुख कष्ट मबिउसे झुकठा वन्ड काट या न वनि मोरो सिना वसा झुठा चुनका मखला दादा खबि नाप सो वेका छन गाटा गणेश झुकठा छ्याबि दिगो प्रतिज्ञा जे ठौटको मस्यङका ने ठौ सरे वन गुन ठय जागा ख ठौ सिकेको अनुसार ला वइगो महिना ज्यासिडे थे छ हठा चा स्वेबले टासा उल्टक न पियाचुन मन मरियाव अन्ते जे मुजुसा न्यासवनासा बनाइङटा झि बिचा जनाव चुनगुटो छंगो बयसन नायो क्याटिङ मिसमत ज्या झिल मुजिला वन्जको फैल मफेले ढका मुटे वया चंगले प्लेन जुसा जहाज जुसा छे फेक्ट झि कोशिश ना चुनगो छ ठुल्टक पि मफले तयो खसा छ सोया तर ठौ मिगतिनी नापलापी पंजाब दिल्लीसा झि छे मफो छौना छौ जुल्टा आसा जिछु कर्टिबे हिम मजुला ओके छौवनियो खसा झिया न्यास बनाइङके का गाटला ठुलसिबे अपो झि मेउ छुया फु मखत सो स्टबिर ठौ नुगले चंग डक्क फुक्क ख प्रकाशना बिजाटुका गणेश इच्छा अनुसार न्यासिया उनीको जुसा स्वयं ठमहे ट बिजाट हेगु ख आज्ञा जुया बिजा व गणेश छक्लन ले तल तर गम्भीरमा बिचाना सोबले ठगु निम्ति कष्ट स्या ट बिजयमा स्टबिर खना गर्न चाहिँ पिसुना होला अर जुसा पन्टे छपिसना जुगु निम्ति तस्क कष्ट स्या बिजामाले जुग जीव्यो छपिसना ट बिजरा चुनि वाला सुमको च दुखवा सुख जिगोलाई छुखमखो न्याटे ढासा कनेला उनि मुजोनी कने छन्चुना कस कलकत्ता प्याउने धयो खन्य लुमंगाटी का हु गणेश मेउ खछु बिन्टी या मुस्ना हुन ठगु लागे स्टबिर ट बिजास बिजत ट बिमजास जुकठ न्यन लागु न भर्म देशे वन ढका ज्या चंगो व स्टबिर पाख्या स्विबले न ठगु अवश्य तक भारक्या बना हेटुका ममुसिपि मेपि नप छया बिट न्याठी आसा मन चुनिको मखो कट्टे चुट जिका चुनि म फोटो हिगो टप्यंगु लहे जुल बर्मा दिशा मुठ्यन्तले थमहे अप दुखस्या चुनि मालिको खय खस्याले याक्न दुख मुक्त जुटा ठुक्नै जुठी याना याक्न बना यंको सटिनी अल्प समय न ज्या सिद्ध जुया याक्न दुख शान्त जुई थुक्न बुलमिठ्या ज्या चंग ज्या छगो शान्ति जुया हुन बर्मा वन्ट गणेश त सट वपि पंजाबी त ठिकी मागो डक्को खठिका लिछेरुका स्टबी धम्मा बुट गणेश नप आसामे वन्ट पिया जुन कौ ये झिनसुङको च्याप्टर ठनिया को चल कने झिनपिङको च्याप्टर है धमावटी पि अर्थात गणेश कुमार पि माव याचो पि गणेश कुमार धनकाजी व भक्त कृष्ण नेपाल व पि चाहिँ कलकत्ता ठंका होला कलकत्ता उखेन ठके माला सुलन गनया चाहिँ गणेश कुमार पि दुईकी मफ हो एमसा चाहिँ दुईकी मफया पुलिस स्टेशन रेलवे स्टेशन जेटी एरोड्रम न्यंक भन फोन याना रोके यान्त स ब्युजल थपिस दैठे चोटा टक लुइला आशा माला ल तर 50 लाख जनता दु कलकत्ता शहर छगुली न्यंक वना गन माला चुनि ठेथ्या जुल माला माली मफया चुन अले कने यो चाहिँ पार्ट है खया खञ्चनी दु नेना दिस कने तत्रै प्याज मानिस